लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के पहला चरण म होइस मतदान। प्रदेश के 57 विकासखंड के 12,000 ले ज्यादा मतदान केंद्र म डाले गइस वोट। दूसर चरण बर एकर बाद 31 जनवरी के अउ तीसर चरण बर 3 फरवरी के होही मतदान। प्रदेश के 12,000 मतदान केंद्र म मतदाता मन 2,86,000 उम्मीदवार मन बर करत हे मतदान। पंच पद बर 2 लाख, सरपंच पद बर 48,000, त जनपद पंचायत सदस्य बर 12,000 ले ज्यादा करत हे उम्मीदवारी। इंटर स्टेट काउंसिल के बैठक म शामिल होए बर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह पहुंचिस रायपुर। सीएम बघेल करिस स्वागत। क्षेत्रीय परिषद के बैठक बर यूपी, एमपी समेत पांच प्रदेश के मुखिया होइस शामिल। बॉलीवुड के सुप्रसिद्ध फिल्म अभिनेता धर्मेंद्र अउ हिंदी फिल्म के मशहूर खलनायक रंजीत ले सीएम करिस सौजन्य मुलाकात। सीएम भूपेश बघेल दूनों अभिनेता के पुष्प गुच्छ दे के राजधानी रायपुर म करिस स्वागत। जोगी के याचिका ऊपर सुनवाई करे ले जस्टिस संजय अग्रवाल करिस इनकार। बंगला म कर्मचारी के खुदकुशी म आरोपी बनाए जाए के खिलाफ लगाए गे हे याचिका। बता दिन कि पाछू दिन मरवाही सदन बिलासपुर म जोगी बंगला म कर्मचारी फंदा लगा के खुदकुशी कर ले रहिस हे, तेला लेके अजीत जोगी अउ अमित जोगी ऊपर एफआईआर दर्ज करे गए रहिस हे। अंबिकापुर के सोनपुर कला मतदान केंद्र म बैलेट पेपर म गड़बड़ी के कारण रोके गइस मतदान के प्रक्रिया। जिला निर्वाचन अधिकारी तहसीलदार ला जांच अउ व्यवस्था दुरुस्ती बर दिहिस निर्देश। कोरोना के संदिग्ध मिले के बाद स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के आइस बयान। सिंहदेव कहिस कि प्रदेश म नइ हे कोनो खतरा के बात, मामला म रखे जात हे एहतियात। बीजापुर म नक्सली मन फेर अपन कायराना करतूत ल दिए हे अंजाम। कडेनार इलाका म पूर्व सहायक आरक्षक के अगवा करे के बाद कर देहे गइस हत्या। पूर्व सहायक आरक्षक के पत्नी क्षेत्र म लड़त हे पंचायत चुनाव। इंटर स्टेट काउंसिल के बैठक म एमपी के सीएम कमलनाथ केंद्रांश के प्रतिशत बढ़ाए के करिस मांग। कमलनाथ कहिस, राज्य अउ मिले वाले केंद्रांश 42 ले बढ़ा के करे जाए 50 फीसदी। नवा रायपुर के निर्माण कार्य के जायजा लेहे पीडब्ल्यूडी के सेक्रेटरी सड़क म उतर के एक्सप्रेसवे म खामी के लिहिस जायजा। निर्माण म कमी ल लेके अफसर मन ल लगाइस फटकार। नवा डिजाइन बना के एनआईटी के एक्सपर्ट ले अप्रूवल लेहे बर दिहिस निर्देश। कवर्धा के बोड़ला म पीडीएस के चाउर म हेराफेरी के जांच म होइस बड़का खुलासा। लंबा समय ले क्षेत्र म चलत रहिस गोरख धंधा। नान प्रभारी, शाखा प्रबंधक समेत पांच दोषी ऊपर एफआईआर बर करे गइस अनुशंसा। बेमेतरा जिला के नवागढ़ ब्लॉक के अंधियारखोर गांव म शांतिपूर्ण ढंग ले होइस मतदान। मतदान स्थल म देखे बर मिलिस लोकतंत्र के खूबसूरती के नजारा। 95 वर्षीय बुजुर्ग महिला डारिस अपन मत। प्रदेश म पर्यटन ल बढ़ावा दे बर भूपेश सरकार कति ले करे जाथे नवा पहल के शुरुआत। नवा रायपुर के 100 एकड़ क्षेत्र म करे जाही एम्यूजमेंट पार्क के निर्माण। गंगरेल बांध के टापू ल आइलैंड के जइसे विकसित करे ल लेके बनाए गे हे योजना। क्षेत्रीय परिषद के बैठक म सीएम नक्सल समस्या ल अमित शाह के आगू रखिस प्रमुखता ले। प्रदेश म एथेनॉल प्लांट बनाए बर मांगिस केंद्र ले सहयोग। झीरम जांच के मामला म कहिस, मामला के जांच बर एनआईए कति ले केस के डायरी नइ सौंपना उठात हे कई सवाल। राजधानी ले लगे ग्राम पंचायत मंदिर हसौद म मतदान के बेरा होइस जमके हंगामा। प्रत्याशी अउ वार्ड के मतदाता मन चुनाव चिन्ह बदले जाए के लगाइस आरोप। मामला आए के बाद जमके होइस हंगामा। चुनाव के दिन ही चिन्ह बदले जाना ला प्रत्याशी बताइस षड्यंत्र के द्वारा करे गए काम। निर्वाचन अधिकारी मन ला घलो षड्यंत्र म संग देहे के लगाए हे आरोप। बिलासपुर म केंद्रीय विश्वविद्यालय के कुलपति ल हटाए बर एनएसयूआई खोलिस मोर्चा। एनएसयूआई कति ले विश्वविद्यालय प्रबंधन के खिलाफ जम के करे गइस नारेबाजी। विश्वविद्यालय प्रबंधन ऊपर एनएसयूआई ह अनियमितता के आरोप लगात हुए विश्वविद्यालय के कुलपति अंजिला गुप्ता ल हटाए बर करिस हल्ला बोल प्रदर्शन। बिलासपुर शहर के सिटी कोतवाली पुलिस ह कॉन्ट्रैक्टर के शिकायत म धोखाधड़ी के मामला करे हे दर्ज। आरोपी ह ठेका दिलाए के नाम म 14 लाख के कर लिए हे ठगी। जानकारी के अनुसार कॉन्ट्रैक्टर बब्बू सिंह पुलिस ले शिकायत करे हे कि आरोपी ह ऑप्टिकल फाइबर बिछाए के काम शुरू करे के झांसा देके 14 लाख रुपया वसूले हे। फेर काम के ठेका अभी तक नइ मिले हे। जब शिकायत करे गइस, त आरोपी कति ले धमकी देहे जाए के घलो लगे हे आरोप। त्रिस्तरीय पंचायत चुनाव म पहिली चरण के मतदान के बीच दंतेवाड़ा के नकुलनार क्षेत्र के कोरलापाल बूथ म मधुमक्खी मन कति ले हमला करे जाए के घटना आहे आघू। मधुमक्खी मन कई लोगन ऊपर करे हे हमला। पांच मतदाता मन के हालत बिगड़े ले स्वास्थ्य केंद्र म करे गइस भर्ती। बलरामपुर के ग्राम पंचायत जमुनिया म भारी विरोध के चलत मतदान होइस पूरा तरीका ले प्रभावित। ग्रामीण मन सरकारी अधिकारी मन ऊपर उपेक्षा के आरोप लगात हुए नइ करिन मतदान। विरोध म ग्रामीण मन लगाइन बैनर अउ पोस्टर। दुर्ग फैमिली कोर्ट ल दूसर जगह शिफ्ट करे के मामला ऊपर हाई कोर्ट म आइस सुनवाई। ए दौरान दुर्ग बार एसोसिएशन के सब्बो पदाधिकारी मन ह शपथ पत्र फाइल कर बिना शर्त के मांगिस माफी, कहिस भविष्य म दोबारा नइ होवय अइसन गलती। मध्य प्रदेश के सीएम कमलनाथ मध्य क्षेत्रीय के बैठक म शामिल होए बर पहुंचिस रायपुर, कहिस श्रीलंका म हमर प्रस्ताव हे सीता के मंदिर बनाबो। चुनाव जीते बर तंत्र मंत्र के सहारा, रात कुन शमशान घाट म दू लोगन पकड़ाइस। ग्रामीण मन लगाइन टोना जादू के आरोप, जेकर ले गांव म होइस तनाव। गांव म अशांति फैलाए के जुर्म म दूनों आरोपी ला भेजे गइस जेल। मामला गुरूर थाना के कनेरी गांव के हे। बालोद जिला के दू ब्लॉक डोंडी अउ डोंडी लोहारा म त्रिस्तरीय पंचायत चुनाव म उम्मीदवार मन के किस्मत पिटारा म होइस कैद। डोंडी ब्लॉक झीकाटोला गांव के 90 साल के बुजुर्ग दाई ह मतदान केंद्र पहुंच के डारिस अपन मत। डोंडी म 81.73, त उहें डोंडी लोहारा म 67.15 प्रतिशत पड़िस मतदान। घोघरदेवा सिविल ऑफिस एसईसीएल म मधुमक्खी मन के हमला। एसईसीएल कर्मी ऊपर करे गए ए हमला म बाल-बाल बचिस एसईसीएल कर्मी। बांकीमोंगरा के विभागीय चिकित्सालय म कराए गइस इलाज। तहाँ ले गन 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 आइस कि बहुत अकन। हाँ। अब मोला मौके नहीं लगिस कुछु, तब मैं अपन कान में उंगली फंसाए इसे करके। हाँ, मोला भगाए अउ भागे के समय नहीं आए। मैं गोरे भैया ला बार बार कहूँ, "अगरबत्ती जला भैया, थोड़ा सा जब मन तेल यहीं गई कि अगरबत्ती को सुने वो आहे के शांत होथे कि।" त ऑफिस के अंदर ही अंदर में रहे? नहीं, गेट के बाहर आ गए हैं मैं। कै झन ला काटिस तो मधुमक्खी? काटे बर तो एक ही आदमी ला काटे हे, ज्यादा मात्रा में मोइच ले। अच्छा। अउ मोला एक दुका ऐसे करके मिले हे। तो अभी कैसे लागत है? अभी ठीक ही है। कोई दिक्कत थोड़ी लगत है अभी? नहीं, उसने त्रिस्तरीय पंचायत चुनाव के पहला चरण बर खैरागढ़ म होइस मतदान। मतदान करे बर 90 साल के बुजुर्ग अउ संगे संग दिव्यांग मनखे मन घलो पहुंचिन मतदान केंद्र। प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय शुभम विहार बिलासपुर के तत्वाधान म 13 फरवरी ले 23 फरवरी 2020 तक 11 दिवसीय आध्यात्मिक विश्व मंगल मेला के आयोजन मुंगेली नाका मैदान म करे जाही, जेन म स्वचालित मॉडल प्रदर्शनी, लाइट अउ म्यूजिक शो, चैतन्य देवी मन के झांकी इत्यादि प्रमुख आकर्षण के केंद्र रही। मेला म हर दिन संझा 4 ले 5 बजे तक राजयोग के शिविर भी होही। मेला के उद्घाटन मंत्री टीएस सिंहदेव ह करही। ये जम्मो जानकारी प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम ले ब्रह्मकुमारी सविता बहनी अउ माउंट आबू ले पधारे राजयोगी ब्रह्मकुमार मुखर्जी भाई ह दिहिन। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।